सटा पे आइल बारू नाचे मनियारी भइल दीवाना ननकार मोतिहारी सटा पे नाचे आइल बारू मनियारी भइल दीवाना ननकार मोतिहारी मौजे पिड़ारी पे राज करे लगबू मौजे पिड़ारी पे राज करे लगबू परवा होवे रंगदारे कद जवानी पर सौनी के नामे कद जवानी पर सौनी के नामे सटा पे नाचे आइल बारू मनियारी भइल दीवाना ननकार मोतिहारी सटा पे नाचे आइल बारू मनियारी भइल दीवाना ननकार मोतिहारी मौजे पिड़ारी पे राज करे लगबू मौजे पिड़ारी पे राज करे लगबू परवा होवे रंगदारे कद जवानी पर सौनी के नामे कद जवानी पर सौनी के नामे लोगवा के लब के बीमारी धरैलू मुली पड़रिया में कमर हिलैलू लोगवा के लब के बीमारी धरैलू पजरा पहिरिया में बाटे तोहर चर्चा सनौला पकड़ी उठाई तोहर खर्चा पजरा पहिरिया में बाटे तोहर चर्चा सनौला पकड़ी उठाई तोहर खर्चा रामपुर मिशन से ले लू कमीशन रामपुर मिशन से ले लू कमीशन पचमुआ के पान खालू कारे कद जवानी पर सौनी के नामे कद जवानी पर सौनी के नामे में चक्कर चलता अब्दुल सनेही के पाता रहता मालपुर चक्कर में चक्कर चलता अब्दुल सनेही के पाता रहता बाली बवाल कइले बाटे बेलवा मारे ठुमका पहिले ला सरहवा बाली बवाल कइले बाटे बेलवा मारे ठुमका हिलता से हवा गुदू मुसु पाके देता रुतोबा गुदू मुसु पाके देता रुतोबा पल्सर के यारे बना ले कद जवानी पर सौनी के नामे कद जवानी पर सौनी के नामे रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।